रुख धन ला तैं दीवाना बनाए, राजेश होगे कंगाल रे। बदनाम होगे। सावन बन के बरस जा, मोरे मया मा संगवारी। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एला चिन्हतेच हा हमर सुपरस्टार राजेश चौहान ला। अभी ओकर अभी गाना के शूटिंग चलत हे, त अभी मोरो गाना के बारे में बताही, कुछ बता दो। अभी बहुत सुंदर गाना आहे संगवारी हो, हमर मल्टी टैलेंट म्यूजिक में एकदम बेस्ट गाना कारी के जवानी, जेमे भैया खुद एक्टिंग करे हे और निक्की चौहान और प्रताप भारद्वाज जी हैं। बहुत तगड़ा गाना है, एकदम बवाल गाना है, तो आप मन जाके सुना और लाइक कमेंट सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये दे पिन कर दे हैं संगवारी हो, जावा देखा। ठीक। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकत हा गार्डन ला, राजा महल वाला गार्डन है, काली मंदिर कथे मेला। और राजा के जो जगह है ना, वो जगह, ये जगह मतलब गार्डन है साइड में संगवारी हो। ये सारंगढ़ है, बहुत अच्छा है। अभी ये गार्डन ह बनत हवे, अभी पूरा बने नहीं है, समझ लो, अच्छा से तैयारी चलत है यहाँ के। यह गार्डन है मेरा। अभी एक बार हमन अउ शूटिंग बर आ रहे हैं, फिलहाल अभी हमन राजेश चौहान के अभी शूटिंग बर आए हैं। देख सकत हो, बहुत अच्छा है, तो आप मन भी आ सकत हो शूटिंग बर संगवारी हो। जय जोहार। खतरा दिखत है। भैंस का घलो जानत हस भीमा? जानथे। सुने हाँ, देखे हैं। दीवानी पहिरत है। ये पहिर, हाँ, ये दे। मोर कमर के ये कटिना आँखी है सेम है। आँखी है सेम है, भीमा बन जा। भीमा बन जा रहे कि मितानिन बना दो का एला? आँखी या फेस कट सेम है वहाँ का। गोठिया के चलो। का गोठिया, हाँ, मैं नहीं जानूँ। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं हवं सारंगढ़ में। मोर नाम है सिंगर शांतनु कांत और आज हमन के गाना के शूटिंग होथे सारंगढ़ के पावन जगह में। और गाना के टाइटल है सारंगढ़ के पवित्र माटी, जेकर सिंगर है सौरभ साहू जी। और मिक्सिंग मास्टरिंग वाला मैं, स्टूडियो वाला मोर स्टूडियो में बने हैं। और आप मन जल्द ही 8 दिन के अंदर में ये गाना ला सुन सकियो और देख सकियो। आज हमके शूटिंग शानदार होने वाला है। जय जोहार। वंश म्यूजिक स्टूडियो ला सब्सक्राइब करिहा संगवारी हो, झन भुलैहा। जय जोहार। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, देख सकत हमन के ग्रुप ला, 12 झक ग्रुप है, है ना। और अभी मेकअप चलत हे दे, है ना। अब के तार गोरिया दिखबे। एकर तो इंट्रो कर भुला गेन। ये देखो, हमर हीरोइन ला देख लो। राना कभी मेकअप। सुन, एक झन मोर क्लिप जोड़ में चल ले। आज हमन के एक्टर के नाम है राजेश चौहान जी। ये हर बहुत फेमस है, छोटे से उम्र में बहुत बड़े नाम कमा है। और हमन के एक्ट्रेस है, आप मन ल मिला देथों, प्रीति भारद्वाज जी, बहुत ही उभरते हुए आर्टिस्ट है। और हमर के कैमरामैन आप मन ल मिला थों, रुकधन कुर्रे जी। तोर बारे में बहुत सुने हवं, तो एक ठा तोर फेमस गाना गा के सुना दे। सावन बन के बरस जा, मोरे मया मा संगवारी, खुशबू बन के महके जा, मोरे मया मा संगवारी। ये गाना मोर बहुत ही फेमस है, 6 मिलियन गे हे संगवारी हो। करण और किरण दोनों भाई बहनी एमे एक्टिंग करे हैं, बहुत ही फेमस हो है। नमस्कार। एक नंबर संगवारी हो। चला गा, जल्दी रेडी होवा। तो देख सकत हमन के महल में शूटिंग चलत हे दे अभी। देख सकत हे दे लोम, ए दे पूरा ये जगह दे देख सकत हे सारंगढ़ के पूरा। तो संगवारी हो, देख सकत ह अभी राजा के महल में अभी हमन के शूटिंग चलत रहिस हे दे। पूरा अभी ये दे देखा, मंदिर भी हे, बड़े महल हे दे, और ये दे ती बहुत सारा रुख हे के, मतलब फूल हे, हे वाला कदम के। और देख सकत हो संगवारी हो, पूरा अभी उनके शूटिंग चलत हावे। ओए कनक बचेगा। सुन नहीं, बंद करके ले आ। बंद कर दे भाई, बोलो। Hello, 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 hello भाई। सुन ना। चलो प्रीति। हाँ, बता ना। ये में लेवी का है, नेक्स्ट शूट ला। कर देना। पानी पाल। हाँ। तो करते कर बता। मैचिंग होना है सेम। रुक, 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 रुक। रुक ना। ये डांस करके बताइए राजेश साहब, तो हाँ, कॉपी कर रहे हैं। चल यार, 1, 2, 3, स्टार्ट। कर का, कर। देख बे, ए। आदमी के लिए। रेडी। एक्सप्रेशन। लास्ट चल मत तो रुकेगा। जोहार, जय छत्तीसगढ़। जी संगी संगवारी मित मितानी। तो शूट हो रहा है, देखो, देख सकते हैं। देखो ना, देखो ना। पहाड़ में जाओ, पहाड़ में स्टेटस ला कोई देखे नहीं। मैं देखता है, मैं संगवारी हो, देख सकत हमन डैम साइड आ चुके हैं शूटिंग करे बर। और एमन के लोकेशन ये दे, बहुत अच्छा लोकेशन है, फुल मजा आने वाला है। जगह नहाया थे लगत है। और सूर्य ह डूबा थे, देखा संगवारी हो, 5 बज गए अभी के। और हीरोइन थक के लेसरा गे हे, खाए पिए मांगत हे, बर्फ खाहा पीहा कहत हे नी। बर्फ अभी मेला लगे हे, देखे अब नहीं कहाँ कहाँ। है ना, अल्लर हो गए नी पूरा, आँखी गटर गटर हो गए हे। गटर गटर हो गए। अरे हो। आवान जल्दी का। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, हमन के गाना फिर से एक ठा आत हवे संतानु कांत ऑफिशियल में। त आज के सीजी स्टार है राजेश और प्रीति हवे। त हमन के शूटिंग कंप्लीट हो चुके संगवारी हो। त अभी बहुत जल्दी ह आ जाही चैनल म, त मया दुलार बनाए रखिहा। वंश म्यूजिक में ही, त लाइक सब्सक्राइब करे बर झन भुलाहा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और चैनल ला सब्सक्राइब कर ले रहा। अच्छा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देख सकत हा आज हमन के शूटिंग कंप्लीट हो चुकिस हे और मोर साथ में हे ज्योति जी, जेला जानत हा मोर साथ में हमेशा रथे, जे हा मेकअप के काम करथे संगवारी हो। ए हा मेकअप बहुत अच्छा करथे, बहुत सारा सॉन्ग म कर चुकिस हे मोर साथ में। त अभी कौन सा गाना करे हे जानत हा? नैना के कटार होगे और मया वाला जो प्रताप म्यूजिक में आए हे, का गाना हे वो मया वाला? मया वाला अभी जो गाना चलत हे प्रताप के, वही गाना हरे, शूटिंग कर चुके हन हमन, ओहा वायरल हो चुके हे और बहुत सारा गाना कर चुके हे संगवारी हो। त मया दुलार बनाए रखिहा, कुछ बोलबे? ठीक हे। तोर फैशन मा, हरे टूरी तोर फैशन मा। अरे, अरे सुन तो, अरे फैशन वाली तोर फैशन मा, हरे टूरी तोर फैशन मा, अरे बेचा गे राजेश चौहान रे। रुख धन ला तैं दीवाना बनाए, राजेश हो गे कंगाल रे। बदनाम हो गे। रुख धन ला दीवाना बनाए, राजेश हो गे बर्बाद रे। वाह। तो संगवारी हो, गाना सुनाइस हे, बहुत अच्छा लगिस हे। और गाय बर अरे कैमरा मैन रुखधन भैया भारी पैसा कमाथे। अरे महू ह सीजी स्टार रानी नोट मा मैं सुत भैया। काय आथे कहे? भालू निकलथे। काय बजे? तुमन काबर हमर गाँव में 8 बजे के आसपास ना भालू निकल जाथे। अउ ना ज्यादा टाइम में जहाँ ना तो भालू धर डारही ता गवाही कोई नहीं। हाँ। सही कहत हो बड़का दाई। या गाड़ी में रहिया तेहर काय करही गा, वो निकल निकल। सही कहत हे का? हैं? नहीं उतरेगा वो, मैं काम आता है। नहीं निकले। हाँ। त संगवारी हो, भालू निकलही कहत हे, हमन जल्दी शूटिंग करके जाबो। ए गाँव, कौन गाँव हो? आमाकोनी? हाँ। आमा तो फरते होही ना यहाँ? हाँ, बहुत सारा आमा फरते। है ना? कैसे हीरो बनबे यार? नहीं गा, हीरोइन हमन शादी हो गई? हीरोइन है? शादी तो हो गिस हे, लेकिन तीन ठी लइका हे, कैसे करबे? तबो नहीं लागे। हीरो बन जा। का? कैसे गा? चैनल ला सब्सक्राइब करा ना। चैनल सब्सक्राइब तो सही हे गा। चैनल से सब्सक्राइब करा, मल्टी टैलेंट म्यूजिक स्टूडियो ला। हाँ। करबे गा? हाँ, हो। मोबाइल चलाथस? हाँ। बाबा, मल्टी टैलेंट म्यूजिक स्टूडियो में ही ये गाना है, जाने गा? देखथस वीडियो वगैरह? हाँ।